नुआ नुआ वीडियोज अपडेट आम चैनल टी लाइक शेयर एवं सब्सक्राइब करी बेल आइकन टी क्लिक कर दियंतु। धरापृष्ठ रे जन्मिथिबा समस्त प्राणी मानक मध्यरु मनुष्य होछि एकमात्र प्राणी जे कि निजर अतीत वर्तमान एवं भविष्यतर स्थिति को जानिबारे सक्षम होइछि। निजर ज्ञान कौशल एवं प्रजुक्ति विद्यार उपयोग करी से भविष्य में घटवाक थिबा विशेष घटना संपर्क में आगामी सूचना किछि क्षण मध्य प्रदान करि पारिछि। मनुष्यर जिज्ञासा ही ताको बहुत किछि करियाको प्रेरणा देछि। वर्तमान भूपृष्ठ और भू अभ्यंतर थिबा जंगल खनि प्राकृतिक गैस और पेट्रोलियम स्तर संपर्क में संधान करने मनुष्य नाना प्रकार कृत्रिम उपग्रह मान महाकाश को प्रेरण करुछि, जहाँकि पृथ्वीर कक्ष चारिपटे घूरी लुचि रही तथ्य मानकर अनुसंधान करुछि। एथिमध्यरे आम देश भारत मध्य महाकाश को कृत्रिम उपग्रह बा आर्टिफिशियल सैटेलाइट प्रेरण करिबारे सफलता हासिल करि सारिछि, जहाँकि पृथ्वीर पर्यवेक्षण जोगाजोग पथ प्रदर्शन जलवायु विज्ञान एवं महाकाश विज्ञान संपर्क में ज्ञान आहरण करिबारे सहायक होइछि। केवल सेतिक नुहे, अन्य ग्रह जगत संबंध में संपूर्ण गवेषणा एवं सेठारे जीवजगत संभव आशा निजर कृत्रिम उपग्रह मान महाकाश को प्रेरण करुछि। भारत में स्पेस रिसर्च आरंभ 1920 दशंधि आरंभ हो सारी। 1957 मसीह सोवियत यूनियन प्रथम कृत्रिम उपग्रह बा आर्टिफिशियल सैटेलाइट प्रेरण करी चर्चा रे आसिथिला। भारत सेतेबेले स्पेस रिसर्च रे बहुत पछरे थिला। आमर साइंटिस्ट माने केवल मैग्नेटिक फील्ड स्टडी एवं वेदर प्रेडिक्शन ही सीमित थिले। भारत तार प्रथम रॉकेट प्रेरण करी सारा दुनियार ध्यान निज आड़क टाणी आनिथिला। आमर तत्कालीन प्रधानमंत्री जवाहरलाल नेहरू सहयोग में भारत में निजस्व आधुनिक महाकाश गवेषणार भित्तिप्रस्तर वैज्ञानिक डॉक्टर विक्रम आम्बालाल साराभाई नेतृत्व में 1962 मसीह आरंभ होता, जहाँ फल थिरुअनंतपुरम थुम्बा ठारे महाकाश विज्ञान और प्रजुक्ति विद्यार अनुष्ठान स्पेस साइंस एंड टेक्नोलोजी प्रतिष्ठा करा जायतिला। सेठारे नाइक आपाचे नामक रॉकेट परीक्षामूलक उत्क्षेपण माध्यम आम भारत में महाकाश जुगर आरंभ होता। 1957 मसीह तत्कालीन सोवियत यूनियन द्वारा सर्वप्रथम कृत्रिम उपग्रह स्पुटनिक उत्क्षेपण विश्व में सिंहरण सृष्टि कला एवं महाकाश गवेषणा प्राधान्य लाभ करने लगिला। अगस्ट 15, 1969 मसीह प्रधानमंत्री नेहरू उद्यम महाकाश गवेषणा भारतीय जातीय कमिटी बा इंडियन नेशनल कमिटी फॉर स्पेस रिसर्च नाम भारतीय महाकाश संस्था बा इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गेनाइजेशन बा इसरो नाम नामित है। इसरोर मुख्य मिशन थिला महाकाश रे पहुंचापी वाहन तथा से संबंधित प्रजुक्ति विद्यार परिकल्पना और विकास करने, पृथ्वीर पर्यवेक्षण जोगाजोग पथ प्रदर्शन बा नाविगेशन जलवायु विज्ञान एवं महाकाश विज्ञान कृत्रिम उपग्रह संपर्क में प्रजुक्ति विद्यार परिकल्पना और विकास करने। इंडियन नेशनल सैटेलाइट कार्यक्रम दूरसंचार टेलीविजन प्रसारण एवं से संबंधित प्रजुक्ति विद्यार विकास करने। भारतीय दूरसंवेदी सैटेलाइट बा IRS कार्यक्रम होउछि महाकाश रु चित्र उत्तोलन करी प्राकृतिक संबलर सुपरिचालना एवं जलवायु तथा परिवेशर पर्यवेक्षण करने एवं सामाजिक विकास रे महाकाश विज्ञान उपयोग करने एवं महाकाश विज्ञान और ग्रह अनुसंधान संबंधित गवेषणा करने। 1960 रु 1970 दशक में इसरो उत्क्षेपण मान निर्माण करिवार परिकल्पना आरंभ करथिला। एही दशक रे अनेक साउंडिंग रॉकेट साहाय्य ऊर्ध्वाकाश संपर्कित तथ्य संग्रह करागला एवं समय अनुसार उन्नत धारणार रॉकेट निर्माण करागला। आर्यभट्ट हेउछि भारतर प्रथम परीक्षामूलक कृत्रिम उपग्रह, जहाँकि महान भारतीय गणितज्ञ आर्यभट्टଙ୍କ नाम नामित कराइथिला। यह सोवियत यूनियन सहायता सफलतार सह उत्क्षेपण कराइथिला। 19 एप्रिल 1975 मसीह वर्तमान रूसियार कापुस्तिनियार उत्क्षेपण केन्द्र कस्मस 3M रॉकेट जरिया आर्यभट्ट उपग्रहर उत्क्षेपण कराइथिला। परे परे आउ अनेक गुड़िए कृत्रिम उपग्रह तथा भास्कर 1, रोहिणी, अपोलो, भास्कर 2 इत्यादि
ମହାକାଶକୁ ଉତ୍କ୍ଷେପଣ କରାଯାଇଛି। 1984 ମସିହା ଏପ୍ରିଲ ମାସରେ ସୋଭିଏତ ୟୁନିୟନ ସହାୟତାରେ ରାକେଶ ଶର୍ମା ଭାରତୀୟ ମହାକାଶଚାରୀ ଭାବରେ ମହାକାଶରେ 8 ଦିନ ବିଚରଣ କରିଥିଲେ। ଇସ୍ରୋ ଏବଂ ସୋଭିଏତ ଇଣ୍ଟ୍ରାକସ୍ମୋସ ସ୍ପେସ୍ ପ୍ରୋଗ୍ରାମ ମଧ୍ୟରେ ଏକ ସଂଯୁକ୍ତ ମିଶନର ସଦସ୍ୟ ରୂପରେ ସେ ମହାକାଶ ଯାଇଥିଲେ ଏବଂ ଏହିପରି ଭାବେ ମହାକାଶରେ ପ୍ରବେଶରେ ସେ ପ୍ରଥମ ଭାରତୀୟ ଥିଲେ। ଯେତେବେଳେ ଆମର ତତ୍କାଳୀନ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ଶ୍ରୀମତୀ ଇନ୍ଦିରା ଗାନ୍ଧୀ ତାଙ୍କୁ ପଚାରିଥିଲେ ଆମ ଭାରତ ମହାକାଶରୁ କିପରି ଦୃଶ୍ୟମାନ ହେଉଛି, ସେ ଏକ ଚମତ୍କାର ଢଙ୍ଗରେ ଉତ୍ତର ଦେଇ କହିଥିଲେ, ऊपर से भारत कैसा दिखता है आपको? मैं बगैर किसी झिझक के कह सकता हूँ कि सारे जहां से अच्छा। ମହାକାଶରୁ ସଫଳ ହୋଇ ଫେରିବା ପରେ ତାଙ୍କୁ ସୋଭିଏତ ସଂଘର ହିରୋର ସମ୍ମାନ ଦିଆଯାଇଥିଲା ଏବଂ ଭାରତ ସରକାର ତାଙ୍କୁ ଅଶୋକ ଚକ୍ର ସମ୍ମାନରେ ସମ୍ମାନିତ କରିଥିଲେ। ଆଗାମୀ 2022 ମସିହା ସୁଦ୍ଧା ଭାରତ ତାର ନିଜସ୍ୱ ଆଧୁନିକ ମହାକାଶ ଯାନରେ ମନୁଷ୍ୟକୁ ମହାକାଶ ପ୍ରେରଣ କରିବା ପାଇଁ ଯୋଜନା ଜାରି ରଖିଛି, ଯେଉଁ ଅଭିଯାନର ନାମ ଗଗନୟାନ ମିଶନ ରଖାଯାଇଛି। ମନୁଷ୍ୟକୁ ସ୍ପେସ୍ ବା ମହାକାଶକୁ ପଠାଇବା ପାଇଁ ସ୍ପେସ୍ କ୍ରାଫ୍ଟର ବ୍ୟବହାର ହୋଇଥାଏ। ସମସ୍ତଙ୍କ ମନରେ ଏହା ଥାଏ ଯେ ମନୁଷ୍ୟ ରକେଟ ମାଧ୍ୟମରେ ମହାକାଶକୁ ଯାଇଥାଏ, କିନ୍ତୁ ଏହା ସତ୍ୟ ନୁହେଁ। ରକେଟ କେବଳ ସ୍ପେସ୍ କ୍ରାଫ୍ଟକୁ ନେଇ ଛାଡ଼ିଥାଏ। ସ୍ପେସ୍ କ୍ରାଫ୍ଟର ସମସ୍ତ କଣ୍ଟ୍ରୋଲ ମହାକାଶଚାରୀଙ୍କ ହାତରେ ଥାଏ। ଏହି ସ୍ପେସ୍ କ୍ରାଫ୍ଟକୁ ମହାକାଶକୁ ପଠାଇବା ପାଇଁ 2ଟି ବୁଷ୍ଟର ରକେଟ ଏବଂ ଗୋଟିଏ ମେନ୍ ରକେଟର ବ୍ୟବହାର ହୋଇଥାଏ। ବୁଷ୍ଟର ରକେଟ ସ୍ପେସ୍ କ୍ରାଫ୍ଟକୁ ପୃଥିବୀରୁ ଉପରକୁ ନିଏ ଏବଂ ଯେତେବେଳେ ଏହାର ଇନ୍ଧନ ସରିଯାଇଥାଏ, ଏହା ସ୍ପେସ୍ କ୍ରାଫ୍ଟରୁ ଅଲଗା ହୋଇଯାଏ। ଏହାପରେ ମେନ୍ ଇଞ୍ଜିନ୍ ରକେଟର କାମ ହେଉଛି ସ୍ପେସ୍ କ୍ରାଫ୍ଟକୁ ସ୍ପେସ୍ରେ ପହଞ୍ଚାଇବା। ଯେତେବେଳେ ଏହା ସ୍ପେସ୍ ନିକଟରେ ପହଞ୍ଚେ, ଏହା ମଧ୍ୟ ସ୍ପେସ୍ କ୍ରାଫ୍ଟରୁ ଅଲଗା ହୋଇଯାଏ। ସ୍ପେସ୍ କ୍ରାଫ୍ଟକୁ ମହାକାଶ ଯାତ୍ରୀ ବା ଆଷ୍ଟ୍ରୋନଟ୍ ମାନେ ସେହିପରି ଭାବେ କଣ୍ଟ୍ରୋଲ କରିଥାନ୍ତି ଯେପରି ଜଣେ ପାଇଲଟ ଏରୋପ୍ଲେନ୍କୁ କଣ୍ଟ୍ରୋଲ କରିଥାଏ। ଏଥିରେ ଆଡଭାନ୍ସ ଟେକ୍ନୋଲୋଜିର ସେନ୍ସର ଏବଂ ମେସିନ୍ ଲାଗିଥାଏ, ଯାହା ଫଳରେ ମହାକାଶ ଯାତ୍ରୀ ମହାକାଶରେ ନିଜର ସମସ୍ତ ରିସର୍ଚ୍ଚ ବା ଏକ୍ସପେରିମେଣ୍ଟ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ କରିଥାଏ। ସମସ୍ତ ରିସର୍ଚ୍ଚ ପୁରା କରିବା ପରେ ସ୍ପେସ୍ କ୍ରାଫ୍ଟ ପୃଥିବୀକୁ ଫେରିଥାଏ। ଏହା ପୃଥିବୀକୁ ଫେରିବା ପୂର୍ବରୁ ପୃଥିବୀର କକ୍ଷ ଚାରିପଟେ ପରିକ୍ରମା କରି ଧୀରେ ଧୀରେ ପୃଥିବୀର ବାୟୁମଣ୍ଡଳରେ ପ୍ରବେଶ କରେ। ଫେରିବା ସମୟରେ ଏହା ଭୂପୃଷ୍ଠ ସହିତ ସମାନ୍ତରାଳ ନ ରହି ଉପରକୁ ଉଠିଥାଏ, କାରଣ ପୃଥିବୀର ବାୟୁମଣ୍ଡଳ ଘର୍ଷଣ ଫଳରେ ଏହା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ନଷ୍ଟ ହୋଇଯିବାର ସମ୍ଭାବନା ଥାଏ। ସ୍ପେସ୍ କ୍ରାଫ୍ଟ ଏକ ତାପରୋଧୀ ଚାଦର ଦ୍ୱାରା ଆବଦ୍ଧ ହୋଇଥିବାରୁ ଏହା ପୃଥିବୀର ବାୟୁମଣ୍ଡଳରୁ ନିଜକୁ ରକ୍ଷା କରେ। ଯେତେବେଳେ ଏହା ପୃଥିବୀର ପାଖକୁ ଆସେ, ଏହା ସମାନ୍ତରାଳ ହୋଇ ଏରୋପ୍ଲେନ୍ ଭଳି ଲ୍ୟାଣ୍ଡ କରିଥାଏ। ଏହିପରି ଭାବେ ମନୁଷ୍ୟ ସ୍ପେସ୍ କ୍ରାଫ୍ଟ ସାହାଯ୍ୟରେ ମହାକାଶକୁ ଯାଇପାରିଛି ଏବଂ ସେଠାରୁ ବିଭିନ୍ନ ରୋଚକ ତଥ୍ୟ ବିଶ୍ୱବାସୀଙ୍କ ଆଗରେ ଉପସ୍ଥାପନା କରିପାରିଛି। ଆମର ଏହି ଉପସ୍ଥାପନାଟି ଆପଣମାନଙ୍କୁ କିପରି ଲାଗିଲା ଆମକୁ କମେଣ୍ଟସ୍ ମାଧ୍ୟମରେ ଜଣାଇବେ। ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗିଥିଲେ ଲାଇକ୍ ଆଉ ସେୟାର ମଧ୍ୟ କରିବେ।